നമസ്കാരം എല്ലാവർക്കും എൻ്റെ പുതിയ വീഡിയോയിലേക്ക് സ്വാഗതം ശ്രീ ദുർഗ അഷ്ടോത്തര ശതനാമാവലി ദുഃഖം തീർക്കും ദുർഗ അഷ്ടോത്തരം ദുഃഖങ്ങൾ അകറ്റുന്ന ദേവിയാണ് ദുർഗാ ഭഗവതി ജീവിതത്തിലെ അലച്ചിലുകളും കഷ്ടപ്പാടുകളും ദുർഗ ഭജനത്തിലൂടെ മാറ്റാവുന്നതാണ് ദുർഗ സംബന്ധമായ ഉപാസനകളിൽ ഏറ്റവും നല്ലത് ദേവിയുടെ അഷ്ടോത്തര മന്ത്രജപമാണ് നിത്യജപത്തിന് നല്ലത് ദേവി പ്രധാനമായ ചുവ വെള്ളി ദിവസങ്ങളിൽ മാത്രമായി ഇത് കേട്ട് ജപിക്കാം ഇതിലൊരു ദിവസം തുടങ്ങി നാൽപ്പത്തൊന്ന് ഇരുപത്തൊന്ന് പന്ത്രണ്ട് ദിവസങ്ങൾ തുടർച്ചയായി ജപിക്കുന്നത് വളരെ ശ്രേഷ്ഠവുമാണ് കാര്യസാധ്യത്തിനും ഉത്തമമാണ് ഓം സത്യേ നമ ॐ साध्ये नमः ॐ भवाप्रीताय नमः ॐ भवान्ये नमः ॐ भवामोचन्ये नमः ॐ आर्याय नमः ॐ दुर्गाय नमः जयाये नमः ॐ आध्याये नमः ॐ त्रिनेत्राये नमः ॐ शूलदारिण्ये नमः ॐ पिनाकदारिण्ये नमः ॐ निद्राये नमः ॐ चण्डकण्डाय नमः ॐ महातपसे नमः ॐ निद्राय नमः ॐ मनसे नमः ॐ भूते नमः ॐ अहङ्काराय नमः ॐ चित्तरूभाय नमः ॐ चिदाय नमः ॐ चित्ते नमः ॐ सर्वमन्त्रमये नमः ॐ सत्याय नमः ॐ सत्यानन्दस्वरूपिण्ये नमः ॐ अनन्ताय नमः ॐ पावण्ये नमः ॐ भ्याय नमः ॐ भवाय नमः ॐ वव्याय नमः ॐ सदागत्ये नमः ॐ शाम्भवे नमः ॐ देवमात्रे नमः ॐ चिन्तारत्नप्रियाय नमः ॐ सर्वविद्याये नमः ॐ दक्षकन्याये नमः ॐ दक्षयज्ञविनाशिन्ये नमः ॐ अभर्णाय नमः अनेकवर्णाय नमः ॐ पाडलाय नमः ॐ पाडलवत्ये नमः ॐ पट्टाम्बरपरिधानाय नमः ॐ कलमञ्जिरञ्जन्ये नमः ॐ अमेयविक्रमाय नमः ॐ क्रूराय नमः ॐ सुन्दर्ये नमः ॐ कुलसुन्दरी नमः ॐ वनदुर्गाय नमः ॐ मातङ्गी नमः ॐ मातङ्गमुनिपूजिताय नमः ॐ ब्राह्मी नमः ॐ माहेश्वरी नमः ॐ ऐन्द्री नमः ॐ कौमारी नमः ॐ वैष्णवे नमः ॐ चामुण्डाय नमः ॐ वाराह्ये नमः ॐ लक्ष्मी नमः ॐ पुरुषाकृत्ये नमः ॐ विमलाये नमः ॐ उकर्षिणे नमः ॐ ज्ञानाय नमः ॐ क्रियाये नमः ॐ निय नमः ॐ बुद्धिदाय नमः ॐ बहुलाय नमः ॐ बहुलप्रेमाय नमः ॐ सर्ववाहनवाहनाय नमः ॐ निशुम्भशुम्भहन्द्रे नमः ॐ महिषासुरमर्दिन्ये नमः ॐ मधुकैडबहन्द्री नमः ॐ चण्डमुण्डविनाशिन्ये नमः ॐ सर्वासुरविनाशाय नमः ॐ सर्वदानवखादिन्ये नमः ॐ सर्वशास्त्रमयी नमः ॐ सर्वास्त्रधारिण्ये नमः ॐ अनेकशास्त्रहस्ताय नमः ॐ अनागास्त्रधारिण्ये नमः ॐ कुमार्ये नमः ॐ एककन्याये नमः ॐ कैशोर्ये नमः ॐ युवते नमः ॐ यत्ते नमः ॐ अप्रौढाय नमः ॐ प्रौढाय नमः ॐ प्रधमात्रे नमः ॐ फलप्रदाय नमः ॐ महोदये नमः ॐ मुक्तकेशे नमः ॐ घोररूपस्य नमः ॐ महाबलाय नमः ॐ अग्निज्वालाय नमः ॐ नमः ॐ कालरात्रे नमः ॐ तपस्विन्ये नमः ॐ नारायण्ये नमः ॐ भद्रकाळी नमः ॐ विष्णुमायये नमः ॐ तलोदरे नमः ॐ शिवदूते नमः ॐ कराळे नमः ॐ अनन्दाय नमः ॐ परमेश्वरी नमः ॐ कार्यिणे नमः ഓം സാവിത്രീ നമ ഓം പ്രത്യക്ഷായ നമ ഓം ബ്രഹ്മവാദിന്യേ നമ ദുർഗായ നമ ദേവിയെ നന്നായിട്ട് മനസ്സിൽ വിചാരിച്ച് കേൾക്കുകയോ ജപിക്കുകയോ ചെയ്യാം എല്ലാവർക്കും അനുഗ്രഹം ഉണ്ടാവാൻ വേണ്ടി പ്രാർത്ഥിക്കുന്നു ദൈവികമായിട്ടുള്ള കാര്യങ്ങൾ മറ്റുള്ളവരെ കേൾപ്പിക്കുന്നത് പോലും വലിയ ശ്രേഷ്ഠതയുള്ള കാര്യമാണ് എല്ലാവരും കേൾക്കാൻ ശ്രമിക്കുക ചൊല്ലാൻ ശ്രമിക്കുക എല്ലാവർക്കും ദേവിയുടെ അനുഗ്രഹം ഉണ്ടാകാൻ വേണ്ടിയിട്ട് പ്രാർത്ഥിക്കുന്നു എൻ്റെ വീഡിയോ ഇഷ്ടമായ ലൈക്ക് ചെയ്യാനും സപ്പോർട്ട് ചെയ്യാനും മറക്കരുത് സബ്സ്ക്രൈബ് ചെയ്യാനും മറക്കരുത് നന്ദി നമസ്കാരം